कलसा दाई, आरुग बाती वो, आरुग दियना जला। दाई वो, आरुग दियना जला। जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के संगवारी मानस गुप्ता एक बार फिर से लेके आ गया हूँ आप मन बर छत्तीसगढ़ी ताल तबला ट्यूटोरियल। सबसे पहली तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद और बहुत बहुत आभार, जेन हमर चैनल में 1000 सब्सक्राइबर कंप्लीट हो चुके हे। अउ आप सबो झन ला नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई। तो आज हम नवरात्रि के बेस में ही हमर ये दे वीडियो जैसे डलत हे, तो नवरात्रि के ही बेस में हमर आज के वीडियो रही। और जो गाना अभी मैं गाए हूँ, आरुग हे कलसा दाई, ओमा कौन कौन सा ताल बजे हे, एला मैं आप ला बजा के बताहूँ, ओखर ट्यूटोरियल बताहूँ। तो आरुग हे कलसा दाई में दो प्रकार के ताल बजथे, और ये शुरुआत में तो भड़ौनी टाइप बजथे, और सेकंड में बजथे जस ताल, मांदर ताल, जेन मैं ऑलरेडी पहली के ट्यूटोरियल में डाल चुके हूँ। जेन मन नहीं देखे हो, जाके पहले एक बार देख लो, मोर चैनल में डले हे जस ताल के चार पार्ट डाले हूँ, और चारों पार्ट में अलग अलग ताल है। तो पहली में बजथे भड़ौनी ताल, आरुग हे कलसा में शुरुआत में बजथे, जब आरुग हे कलसा दाई ऐसे गाही ना, तेन मेर बजही भड़ौनी ताल। भड़ौनी ताल बोले तो मैं बजा के दिखाता हूँ। अब एखर बोल मैं लाइन से बजाता हूँ, एकदम ध्यान से सुनो। धी, ओकर बाद धाना, ओकर बाद गन, धी धना गन, धी धना गण धी धा। ये हो गया पहला पार्ट, धी धना गण धी धा। ओकर बाद ती तना गण ती ता, धी धना गण धी धा, ती तना गण ती ता। धी धाना गण धी धा, ती तना गण ती ता। देखो, धी धाना ग ड़, ड़ में एला बजाना है। धी धना गड़ धी धा, ओकर बाद ती तना गड़ ती ता। ड़, ड़ बोले जाथे तो ये दोनों उंगली से ही बजाबो, न, ड़, ऐसे करके बजाया जाथे। तो धी धना गड़ धी धा, ती तना गड़ ती ता, धी धना गड़ धी धा, ती तना गड़ ती ता। आरुग हे कलसा दाई, आरुग बाती वो। अब यहाँ तक तो ठीक है, लेकिन अब एखर बाद बजाबो, हम का बजाबो? मांदर ताल। आरुग दियना जना, दाई वो, आरुग दियना जना। एकर तोड़ का है? ता, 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 ता। आरुग हे कलसा दाई, आरुग बाती वो, आरुग दियना जना। दाई वो, आरुग दियना जना। तो ये रहिस हे आरुग हे कलसा दाई के मुखड़ा के। अब ओकर बाद म्यूजिक में फेर वही ह रिपीट होही, वही वाले ताल भड़ौनी है। ओकर बाद अंतरा म बजथे, आरुग दोना चाउर आमा के पाना वो, आरुग गोरस दाई नींबू के बाना वो। यहू जस ताल है, लेकिन ये मांदर ताल नो है। ये शुरुआत जस ताल पार्ट 1 में एकर मैं बोल बताए हूँ, एकर सब चीज ला बताए हूँ। देख, एकर से पहली जो ताल रहिस हे, ओखर बोल ला मैं बता रहा हूँ, जस ताल पार्ट नंबर 2, 2 हरे या 4, हाँ, 4 हरे। अउ जेन अभी वाले हे, तेखर ताल के बोल ला मैं बता चुके हूँ पार्ट 1 में, जस ताल पार्ट 1 में, तो जाके चेक कर लूहू, तब एखर बोल ला एक बार बता देता हूँ। ताक ग धा धुन, ताक ग धा धुन, ताक ग धा धुन, ताक ग धा धुन। तो आरुग हे कलसा म तीन प्रकार के हम ताल देखेन। कौन कौन सा ताल? पहली होथे भड़ौनी ताल, धी धना गड़ धी धा, ती अब एकर बाद तिन नाग धिग धा, तिन नाग धिग धा, तिन नाग धिग धा, मुखड़ा खतम। मुखड़ा के बाद फेर भड़ौनी ताल बजही। भड़ौनी ताल के बाद जब अंतरा चालू होही, म्यूजिक में भड़ौनी ताल बजही अउ अंतरा जब चालू होही त ओमा बजही ताक ग धा धिन, ताक ग धा धिन, ताक ग धा धिन, ताक ग धा धिन। ये तो हो गए। तो ये सब, यही सब तीन ठो ताल से मिल के बने हे हमर आरुग हे कलसा दाई वाले गीत। अउ जेन बाकी वीडियो मन ला मोर नहीं देखे हो तो जाके देख लू संगवारी हो। अउ ऐसे ही वीडियो अभी गीत के हम लगातार लेके आत रहिबो आप मन बर। आप जैसे फरमाइश करत हो, मैं वैसे आप मन ला प्रयास करत हूँ आपके हर फरमाइश पूरा करे के। तो एक बार फिर से आप मन ला हैप्पी नवरात्रि, जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।